देखी एक बेचारी के महाराज मिस्त्री मिल गई बा। हाँ चुप भीतर रहो कहत नहीं भीतर रहो। राजमिस्त्री ना गाड़ी के मिस्त्री खलासी से ड्राइवर भइल बा बेचारा। हाँ 407 से घड़ी चलते नहीं की सब कौना गाड़ी के नाम धरी मैजिक के। हाँ हाँ बुझा तो ओसिएशन में एकरा लगे एक्सपीरियंस तेरे साल ओकनी के बनलो ना भइल। मैजिक के बनला 1 साल 1.5 साल होता है। मैजिक माने जान तो का होला ड्रामा मजाजी देखावेला ना मनवा की ना चुप। और अतिया कहतिया ए बबुआ कि आगे से टोवेला सखियो तारो जो पीछे से टोवेला। एक्चुअली आगे वाला सीट देखेला जे गदगर बाकी ना पीछाऊ के देखेला झाड़ झूर के साफ करेला। भाई बेचारा ड्राइवर है तब पैसेंजर बैठावे के बाद टोबे नु करी ये कौन भीजल बा कौन सूखल बा चेक करत रहेला। बबुआ मानो कि आगे से टोवेला ए सखी पीछे से टोवेला। ए अंजनी भैया तो मिलल डराई बारा मोर बला मुआ जो बंडी जल से धोएला। मोर डराई बारा मिलल बला मुआ जो बंडी जल से धोएला। हाँ हाँ आगे से टोएला ए सखी पीछे से टोएला। मोर डराई बारा मिलल बाला मुआ जो मन डीजल से धोएला। मोर डराई बारा मिलल बाला मुआ जो मन डीजल से धोएला। ये बुनाए ए बुचुल भाई हई देखा ए छोटा बाबा ए कृष्णा भाई ए कौन बाबा ए महेश भैया चला बक्सर चला राजकुमार भैया लगे। अरे गीतांजलि बलिया चलो। ए गजेंद्र हमरा दुकान पर भेज द प्रेशर से सर्विसिंग कर दे। अच्छा अच्छा तू आपन सर्विसिंग कराओ पहले। और अतिया कहते कि ये उन्हें ना जाला सीधे बलिया जाला गीतांजलि जी के लगे ओहू जी से कैसेट खरीदेला आ खूब हॉर्न में बजावेला। बनारसो जाला के जी के लगे हॉर्न में बजावेला गोलू जी के लगे सबका लगे जा जा बिहटा जाला कमलेश जी के लगे आ दाम भर गाना बजावेला। हाँ दाम भर आ गोरखपुरा लोको जी के लगे कबो कबो जाला भेंट करे खातिर। और अतिया का कहतिया जोगिया से चढ़ल बारे लगन के सीजन। हमारा तो इंजन के करता रे गीजन। वो कहती है हमारा इंजन के गीजन कर देता। एक्चुअली वो गड़िया ओकरे नाम पर बिया तो इंजन सब बॉडी वोडी ओकरे न भइल रे। ये सब कहती है जी हमरा इंजन के इंजन कर देता है रोड पर चले के बाद ठीक से चलाई का कहीं हम करीले माना तो लइका खानी खूबे उड़ावेला। ए हो करीले माना तो लइका खानी खूबे उड़ावेला। ड्राइवर मिलल बला मुआ जो बन डीजल से धोएला। मोरे ड्राइवर मिलल बला मुआ जो बन डीजल से धोएला।
जैसे आमावा के मोजारा तेरा सा चुनेला हो गिरा सा चुनेला औरतिया कहतिया का कहतिया कि ए सखी का कहता केतना लोकर हम गुण आ गुण के कही एगो रही तब न कबो चाका खोल देला जक से रड लगा के टाइट कर देला हां कहीं खोल देला पंचर होला तब पहले मुकेश रथ के ड्राइवर है ए टाइम कर कहा गोटी नट बोल्ट में फंसावा ये हमेशा मोहम्मदपुर बिने जी के लगे मिलत रहेला हां गोपालगंज से 70 घाट चलत आई अच्छा मोतिहारी में रिंकू और रंजन जी के लगे ढेर मिलत आई हां एक सब आदत बुझाता नहीं हम औरतिया कहतिया बैठी के सिटावा पल कहेला निहुर जा सुना सीट पर बैठे का तनी निहुर के बैठा छजनी ऊपर बा चोट लाग जाई नजदीक बा ना छजनिया तो कहता निहुर जे बुनू हाँ, निहुर जा। हाँ ऊपरवा के छजनिया से चोट ना मुड़ी में लगे घाव ना लगे मुड़ी में घाव ना लगी हाँ। बैठी के सिटावा पर कहेला निहुर जा डाली करी चढ़ीला करे पुरजा पुरजा हम ओकरा के माना करिले कि स्टेपनी खोला तरी तो ठीक से कस दिए तू जाना तारे कौना नट में कौन नंबर रिंच लगी वो हम जानता नहीं मिस्त्री हुआ तो तू जनबा हां जनबा हां ना मनबा हां ना मनबा हमने के चक्का खोल दी बोलो करबे इसको डिस्को अस्थिर बैठबे कि ना साइकिल खुली तोरा से साइकिल खोली हम तो इनका चक्का खोल दे धूरा बनी दूरा हाँ दूरा का दूरा तो दूर दे मिल करो तोड़ देबा हां आ तार बाबूजी भरिया ओकर पैसा धूरा तोड़ देबा काम तोड़ आए दी। हो जा हाँ तोड़ दिए ये बात है ना ये बात ना तोड़ चक्का देबा ना खोल दे वो खोलिए देबा बेल पिन खोल दे इनको ए अरे सुते ना देला हमके नहीं हो सोएला दिनों न सोए मुआना नहीं रातों में सोएला इहो ड्राइवर मोरी बलमुआ जो बन डीजल से धोएला मिलल ड्राइवर मोरे बलमुआ जो बन डीजल से धोएला कहतिया और अतिया का कहतिया कि हम यही से परेशान बन जब से बाबूजी एकरा के सिटी देले उ गाड़ी तबे से सिटी राइट देले कहले कि रे ठीक से चलाइए बियाह के बेरा से समझावतनी कि ते निमन से चलाओ बिगड़ल ड्राइवर है एक हम नया बनी नहीं की ध्यान दे महेंद्र के तो चला के हम छोड़ दे नहीं खाना हां एक कोट नहीं। चलाई दे ट्रैक्टर एक कोट ट्रैक्टर ना घर ट्रैक्टर वाला सी ट्रैक्टर। ट्रैक्टर वाला सी हाँ। वाला सी हां आई बोल बात है सीटी रानी चलाओ दे हाँ सिटी राइट चलाइए मुँह ना देख ले अपन उ तो भाग में ना हमार जे बियाह भइल त तिलक मिल गए हाँ पानी परेशान हम तो गवने रात से मोहे सखे सारी सोइया माने नहीं बात से बात से मानिए बात से मानिए बात माने लगे हो ना तो लात से मन दे बात से माने लगे हो लात से मन भाई पिटौर बताई हल अब बताई बात से माने ले पिटौर हल हां होगा पिटौर अबे बात मांगा सुधरबा कि ना सुधरबा मान जा तू घर में करे सेटिंग सुना का
एगो बात मानो, का करी घर के खेत, घर में सब खेत पल ले भाई, सब बिया घरे में डाल देता। गेहूं के दिन में धान बो देता। सब उतियत बैकर, सब उतियत। सब लोग घरे बोता उ ससुरारी बोता बोवे दे भोगबे तेई भोगबे। अरे घरे में करे खेती बिया घरे में बोएला। घरे में करे खेती बिया घरे में बोएला। हई ड्राइवर मोरा बलमुआ जो मन डीजल से धोएला। हवे ड्राइवर मोरे बलमुआ जो मन डीजल से धोएला। हवे ड्राइवर मोरा बलमुआ जो मन डीजल से धोएला।